कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार डहर ले प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ, ए क्रम में हमन पहुंचे हवन ग्राम कुसमेल। अउ हमर बीच ऐसे दीदी भैया मन उपस्थित हवे, जोन मन की बढ़िया से बागवानी फसल, उद्यानिकी फसल, ऐसने फसल मन लगाइन हवे। तो अउ यहाँ हमन ला पता चलिस हे कि यहाँ बहुत बढ़िया से परवल के खेती, भांटा के खेती होथे। तो हमर बीच किसान भैया उपस्थित हवे, जेन मन की परवल, बरबट्टी, ये सब चीज ला बढ़िया से लगाइन हवे। तो आवा जानी संगवारी हो, ओमन के विचार ला। सबसे पहले भैया आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, आप मन के नाम ला बताहा अउ आप मन के गांव के नाम। नाम रेशम लाल दीवान, ग्राम कुसमेल। तो भैया आप मन बहुत लंबा समय ले खेती बाड़ी के बूता काम ले जुड़े हवा अउ खेती बाड़ी करत हा, तो ये परवल के खेती ला आप मन कतका दिन ले करत हा? ये 15-16 साल हो गइस ना, करत हन हमन। हाँ, बहुत लंबा समय ले करत हा कहा। तो जैसे कोनो भी खेती बाड़ी ला हमन करथन तो ओकर सबसे तैयारी लागथे, ओकर बहुत बूता काम लागथे, तो एकर बर कैसे कैसे तैयारी करथन? तैयारी तो है, ठंडा मौसम में नहीं होय, ठंडा के बादे लगाथन एला, नाली बना देथन और नाली में लगाथन एला। और जैसे एक साल लगात हो तो 5-6 साल तक नया लगावे नहीं लागे। बस, अच्छा। वो इच्छा है। बहुत बढ़िया से होत रथे कहा, ओकर देख रेख करे बर लागथे। हाँ, देख रेख करे बर लागथे। तो खतम हो गइस फसल तो नार ला काट देले, फिर नया शुरुआत हो जाथे वो हर। अच्छा। हाँ। तो अभी आप मन के परवल ह कतक दूर होइस हे? परवल तो अभी दिवाली में खतम हो जाथे, ओकर बाद एक महीना पहले मैं बरबट्टी लगा देथन, तो अभी बरबट्टी में चालू हो गइस ना। अच्छा, एमे अंतर्वर्तीय फसल लगाथा कहा। हाँ, जैसे वही पानी वही खाद में आप मन फिर से फसल ले लेथा। हाँ। तो एहर भी बहुत बढ़िया जागरूकता वाली बात है कि आप मन वो फसल में एक ठन दू ठन अउ फसल लेथा। तो अभी जैसे परवल के बीच बीच में अउ बरबट्टी है, ओकर अलावा? बरबट्टी है, करेला भी दे दे हन और नाली नाली में लाल भाजी है और 15-20 दिन में रेडी होके ओला बेच सकते हन ओला भी। अच्छा, तो एहर भी बढ़िया होत हे कहा। हाँ। संग संग में हो जात हे। तो जैसे पानी के का सुविधा है? पानी है, ट्यूबवेल है, पानी फिर आथे। सुविधा है पानी के। अच्छा, तो लंबा समय ले आप मन खेती बाड़ी के बूता काम ला करत हे, तो आप मन ला बढ़िया फायदा हो जात हे? हाँ, फायदा होत हे और पूरा सुविधा भी है और रांझ भी हमला उपलब्ध हो जाथे, रांझ लगा देथन परवल में। रांझ गाड़था? हाँ, रांझ लगाथन। और गोबर खाद भी घरे से उपलब्ध हमला पर्याप्त हो जाथे। अच्छा, तो गोबर खाद कहा था, बहुत बढ़िया बात है कि देखा तो अभी के बखत बेरा हर इसने है कि माटी हर नठात जाथे, तो ओकर बर आप मन गोबर खाद के उपयोग करत हा। अउ हमर वैज्ञानिक मन के सुझाव भी हावे कि माटी के उर्वरा ला बनाए खातिर बर गोबर खाद के उपयोग करना है, तो आप मन घर में उपलब्ध है अउ आप मन गोबर के खाद के उपयोग करत हा, तो एमे ते अउ बढ़िया फायदा होत होही आप मन ला। नहीं, गोबर खाद में सबसे बढ़िया फायदा यह है कि फसल लंबा समय तक टिकाऊ होथे। अच्छा। लंबा समय तक फलथे। हाँ। कीड़ा बीमारी के भी ज्यादा समस्या नहीं आए। सिर्फ मैनी के समस्या आथे, तो रोगर छिड़काव कर देथन, ओमे खतम हो जाथे। अच्छा, तो मैनी के छिड़काव बर आप मन वैज्ञानिक मन ले दवाई लेके कर लेत होही? हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो ओकर बाद जैसे तोड़े के बात आथे भैया, तो ओकर तोड़ाई के के दिन में करथा? वो हफ्ता में एक बार तोड़े ला भी चलथे, नहीं तो 6 दिन के बाद तोड़ना चाहिए, फसल ठीक रहथे। अच्छा। हर छठवां दिन में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब फसल ठीक रहथे। तो बेचे के का सुविधा है? ये व्यापारी मन आथे, घर ले ले जाथे, बाजार बाजार। तो आप मन ला बढ़िया से लाभ मिलत हे? हाँ, बिल्कुल लाभ ठीक है इसमें। हाँ, अतकी लंबा समय ले आप मन खेती ले जुड़े हा, तो कतका अच्छा बात है कि आप मन आनी बानी के फसल लेत हा, परवल के खेती करत हा। तो अउ जैसे अभी हमर अउ दीदी बहनी, हमर किसान संगवारी मन आप मन के विचार ला सुनही हमर कार्यक्रम के माध्यम से, तो ओमन ला आप मन का कहना चाहिए? तो ओमन ला ये कहना चाहूँ कि मैं परवल खेती सब ला करना चाहिए। कम 8 महीना तक लंबा फसल देने वाला और फसल दूसरा नहीं है। और सिर्फ एमे मैनी के समस्या है, तो किसान मन ला परेशान होने के ज्यादा जरूरत नहीं है कि छिड़काव करे ले वह खतम हो जाथे। कतका बढ़िया बात है कि एहर लंबा फसल भी और बढ़िया आमदनी भी मिलथे और एकर दाम भी बढ़िया मिलथे। हाँ। तो अतका बढ़िया आप मन खेती में जुड़े हवा और अतका बढ़िया विचार देवा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। किसान वाणी किसान के गांव के क्रम में संगवारी हो, हमन आज पहुंचे हन कुसमेल। कुसमेल में हमर करा देखा किसान भैया मन तो अपन अपन जानकारी ल दिन, अपन अनुभव ल दिन। एक ठे अब्बड़ सियनहा किसान हमर बीच में बैठे हवे। आवा ओमन के भी परिचय लिया जाए। तो राम राम जी, सियान राम बाबा। राम। आपके नाम बता। मोर नाम गौरंग। अच्छा, आपके उम्र कतका होगिस होही? मोर उम्र होगिस 75। अच्छा, तो 75 साल ले आप मन ये गांव में हा? हाँ, 75 साल ले गांव के मोर जन्म बढ़न ले। हाँ। यहाँ खुटकुट्टा है मोर बाबा बाप मन। अच्छा, अच्छा, हाँ। त खाए के पूर्ति। कमाई में बोला। हाँ, खाए के पूर्ति मिर्चा, भांटा, पताल, सब कुछ कमाथन, आदा भी कमाथन, हाँ, हाँ, हाँ। गोभी भी कमाथन, खाए के पूर्ति। हाँ, तो अब तुम्हार उमर भी हो गइस हे ना, हाँ। 2-2 एकड़ ला थोड़ी ना संभाले नहीं, सकते। हमन एकड़ कनी कमान, खाए के पूर्ति कमा सकथन। हाँ, तो आघू के खेती में, अभी की खेती में आप मन ला कुछ फरक दिखत हे? अभी बढ़िया खेती होत हे, दू बंदा, चार बंदा कमाए ले खाए बर मिल जाथे। अच्छा, अच्छा। आगू खूब कमात रहेन, बेच भांज के जियत रहेन, खात रहेन। अच्छा। हाँ। तो पहले के कुछ राखड़ खातू, आघू के खाद ओमा डालत रहा फसल में? हाँ, आघू खातू हमन गोबर खातू देत रहेन। हाँ। राखड़ फाखड़ नहीं देत रहेन। तो अभी तो रासायनिक युग आ गिस हे का देबा? हाँ, अभी रासायनिक आ गिस हे, त अभी रासायनिक उसायनिक देत हन, एको किलो बिसाय बुसी के। अच्छा, अच्छा। मैं तो खूब नीच कमाओं। हाँ, घर में जो जगह है, हाँ, घर में जो एको परिया, दू परिया कमाए देथों, खाए पूर्ति। भाजी पालक के दिन है, हाँ, बोल रहे हो, है ना? भाजी पालक के दिन, भाजी पाला भी कमाथों, लहसुन भी कमाथों, आदा भी कमाथों। तो अभी घाम महीना आने वाला है, तो कुछ तैयारी करत हव अभी घर घाम महीना बर वो भांटा पताल फेर नुआ जगाबो। अच्छा, आलू जगाहूँ। हाँ, तो कोन खनी ओकर थरहा वगैरह दिहा भांटा के? भांटा के थरहा मक्सीर महीना दूहूँ। अच्छा, अच्छा, मक्सीर तो चलत हे, कर लेबो। हाँ, मक्सीर चलत हे, अभी दूहूँ। अच्छा। अब फसल कट जाही, धान फसल कट जाही तो जगाहूँ। जगह, हाँ, तो अभी नी लुआइस हे, बड़खा धान हे का? हाँ, बड़खा धान हे, नी लुआय पाइस हे। अच्छा, अच्छा, बढ़िया। जोत कोड़ के पुष्प हाथ के जहाँ जगा देबो। हाँ, जैसे देखा तो गाँव भर में परवल खेती ज्यादा होत हावे। हाँ, तो मैं सियाना हो गेंव, नहीं सकूँ अउ। हाँ, ठीक है, बढ़िया बात है, लेकिन यहाँ परवल ओतका काबर कमात हे? ये बड़ फायदा होथे, ओकरे बर कमात हे, अच्छा, बड़ कमात हे। माने परवल के उपज अच्छा होथे? बड़ होथे। है ना, आने सब्जी के अलावा? हाँ, परवल बढ़िया होथे। और बेचे उचे में एला कुछ परेशानी थोड़ी ना होथे किसान भैया मन ला? नहीं होथे, बेचे ऊपर कोनो कोनो यहाँ चले जाथे, मंडी चले जाथे। हाँ। आ घर ले भी सब कुचिया मन ले जाथे। अच्छा, अच्छा, हाँ। और उसे बेच बेचा के चल जाथे। हाँ, तो बोला बढ़िया जी खात हवे। हाँ, बढ़िया जी अथन खात। परवल हर आमदनी के बढ़िया साधन हो गिस हे। हाँ, परवल हर बहुत लंबा फसल देथे। हाँ। 8 महीना, 9 महीना तक ले। ठीक, ठीक, आप मन आए हो, हमन ला बढ़िया बात बताए हो। जय जोहार, राम राम। जय जोहार, राम राम। संगवारी हो, यही क्रम में हमर बीच एक दीदी बैठिन हवे, जोन मन की भांटा, परवल, बागवानी खेती बहुत अच्छा से लगाथे। तो आवा जानबो संगवारी हो, मन के विचार ला। तो सबसे पहले दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। आप मन के नाम बताहा और आप मन के गांव के नाम बताहा। ग्राम कुसमेल, कुमुदनी गुप्ता। हाँ, तो देखा तो यहाँ ई गांव हर बढ़िया से बागवानी बर बहुत प्रसिद्ध हे का, और यहाँ हमर दीदी बहिनी जो हमर संगी संगवारी मन परवल के बढ़िया खेती करत हे। तो आप मन अभी का का खेती करत हे? अभी भांटा हे हमर 2 एकड़ में, हाइब्रिड वाला हे। छुईपाली ले हमन ह पौधा लेके आए हन, एक ठी पौधा ला 15 रुपया, 2 एकड़ में लगाए हन अभी। अच्छा, निकलत हे, अच्छा। हाँ, डेली एक कुंटल निकलत हे। तो ये तो भांटा के बात हो गिस कहा, तो भांटा के कैसे कैसे तैयारी करे रहा? भांटा पहला तो हमन ओमे के ओ पार ला धर ले रहेन, ओकर बाद ओ नाप के एक ठी नाप में लगाए हन, एका को हाथ में करके, और पौधा ला ओमे के पौधा जो कलम वाला हे ना, ओला नी तोपे बर हे। अच्छा, अच्छा। हाँ, ओला तोप देले पौधा हर मर जाथे, कलम वाला जतकी भी रथे पौधा। तो कलम वाला जतकी लगाए हन हमन टोटल 2 एकड़ में हे। अउ अच्छा से फल भी निकलत हे। 3 साल हो गिस ना हमन भांटा के खेती करत हन ते ह। अउ अभी परवल के तैयारी करत हन, परवल लगाबो करके 1 एकड़ में। अउ गोभी हे हमर 1 एकड़ में, गोभी भी हे। अच्छा, आप मन बहुत बदल बदल के फसल लगात ह कहा, अउ लंबा समय ले लगात ह, तो भांटा के खेती बढ़िया से हो जाथे आप मन के? हाँ, हो जाथे। तो ओमे जैसे कीड़ा उड़ा लगथे त कैसे करथा? कीटनाशक हर 2-3 दिन में छिंटत रथन, दवाई रायगढ़ ले लाके। अच्छा, जैसे कि कृषि विभाग मन ले या फिर वैज्ञानिक मन ले पूछ के लगाथा का? हाँ, पूछ के, हाँ। तो भांटा में थोड़े ज्यादा दवाई लागथे? हाँ, भांटा में ज्यादा दवाई लगथे। हाँ, लेकिन अभी निकलत हे भांटा आप मन के? हाँ, निकलत हे। हाँ, तो कैसे, कतका कतका निकलथे? हाँ, अभी तो स्टार्ट होथे त 1 कुंटल अभी निकलत हे, और रेट तो अभी बाजार में 40 रुपया हे, तो थोक हमन 25-30 रुपया देथन थोक में। अच्छा, वही चीज ला अगर आप मन बाजार में बेचथा तो ज्यादा महंगा हो जाथिस कहा। हाँ। लेकिन समय के अभाव के कारण आप मन थोक में दे देथा। हाँ, थोक देथन। हाँ, तो हाँ। कैसने भी होए, लेकिन आप मन के फायदा तो होते हे। हाँ, फायदा होथे। है ना? ओकर अलावा जैसे परवल कहत ह, परवल के अभी तैयारी करिहा? हाँ, परवल के अभी तैयारी करबो। गोभी ला काट के परवल लगाबो मैं। अच्छा, तो परवल ला कतका एरिया में लगाथा? परवल अभी 1 एकड़ में लगाबो, त धीरे धीरे एरिया ला बढ़ा जाबो परवल के भी। अभी 1 एकड़ के तैयारी करत हन। तो ओला कैसे करथे सबसे पहले? सबसे पहले गड्ढा खोद लिहे। ओकर बाद कांदा ला ओमे डाल के फिर धीरे धीरे ओहर होथे, कांदा डाल देले ओमे, फिर निकलही तो ओमे धागा वाला सिस्टम करबो, गेड़ा लगा के। अच्छा। धागा वाला सिस्टम जाल। हाँ, तहले ओहर निकल जाही 3 माह के अंदर में, धीरे धीरे स्टार्ट हो जाथे 3-4 माह के अंदर में। अच्छा, होए के बाद अउ का का बूता काम लागथे? होए के बाद मांदा भरिहो, ओमे के मांदा भर के सब रोई ढेकरा मन ला कर देले, धागा सिस्टम करत हन। अब तो रोई ढेकरा नहीं करत हन, धागा सिस्टम में जतकी भी लगात हन। जैसे करेला लगा ले, अभी धागा सिस्टम, खीरा अभी लगाबो गर्मी में, खीरा लगाबो, तो करेला लगाबो। अच्छा। तरबूज के खेती करथन बहुत ज्यादा हम। लगभग जम्मो के खेती कर लेथन। हाँ, तरबूज लगाथन। अभी गर्मी फसल हमर खीरा हे, तरबूज हे और करेला हे। और डोड़का लगाथन, कम से कम 1 एकड़ में डोड़का भी लगाथन। डोड़का तो हर साल कम से कम 60-70 हजार डोड़का बेचथन। अच्छा, आप मन बहुत जागरूक महिला किसान हा। देखा तो हर चीज ला आप मन जानकारी लेके कतका बढ़िया समय समय में कर लेथा। तो पानी के का सुविधा हे? पानी बोर हे, नाला हे, कनेक्शन करवा लेथन हमन, कनेक्शन भी करवा लेथन। अउ बोर भी हे। तो एकर ले आप मन ला बढ़िया फायदा हो जात हे? हाँ, फायदा होत हे। तो जैसे आप मन अतकी अच्छा महिला किसानिन हा, तो आप मन अतकी अच्छा खेती बाड़ी के बूता काम करत हा, तो अउ हमर दीदी मन, बहनी मन ला का कहना चाहिए कि उहू मन खेती बाड़ी में जुड़े? मैं जम्मो दीदी मन ला कहत हूँ कि खेती बाड़ी करिहो तो भी फायदा हे, खेती बाड़ी में भी बहुत फायदा हे। खेती बाड़ी करके हमन लोग लइका मन ला पढ़ात हन, हमर घर परिवार अच्छा से चलत हे। हमर करा अभी ट्रैक्टर भी हे, ओइच में खेती बाड़ी में, अभी बोलेरो नया ले हन, वही खेती बाड़ी में कमा कमा के ले हन हमन, ओइच में के किस्ती हमन पटा लेथन। बहुत बढ़िया बात हे कि अभी खेती किसानी के बूता भी हमर दीदी बहनी मन करे, हमर किसान संगवारी मन करे, तो ओकर ले बहुत अच्छा लाभ मिलत हे। अतका बढ़िया विचार दे हे, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, कुसमेल ले ही हमर संगवारी हावे संजय कुमार यादव। तो संजय भाई, बताओ अभी का कर आप मन गर्मी फसल के तैयारी में जुटे हावा? अभी वो डोड़का के खेती तैयारी करत हव? हाँ, तैयारी करत हव। हाँ। अभी 1 एकड़ लगाहूँ। हाँ। डोड़का ला। तो अभी डोड़का में का का काम बूता ला शुरू करे हा अभी? अभी जोतई तो ओकर हो गिस हे। हाँ। मेड़ भी बन गिस ना। हाँ। अभी बीज लगाए बर बचाए हव। अच्छा, अच्छा। तो बीज ला अभी कौन महीना में, कौन दिन में लगाहा अभी? अभी जो 15 दिन के बाद। अच्छा, अच्छा। तो बीज ला कैसे लगाथा? फुला के लगाथा कि ऐसे डाल देथा? ऐसेच। तो जाम जाथे? हाँ। बढ़िया। और फिर के दिन में वो निकल जाथे? ज्यादा दिन नहीं लागे, तुरंत हो जाथे। हाँ, जल्दी। जैसे अभी चलथे मगसीर महीना। हाँ। ओकर बाद फागुन में? हाँ, फागुन में। पूस माघ फागुन। हाँ। आप मन फागुन में पा जाहा फल ला। हाँ। फल लेकर बिक्री चालू हो जाथे आप मन के। हाँ। फलना चालू हो जाथे बोल देवा। फलना चालू हो जाही, तहाँ ओला रायगढ़ लेथन हटरी। अच्छा, अच्छा, हटरी ले वहाँ जाथे। 40-50 हाँ। रुपया के भाव जाथे। अच्छा, माने कीमत बढ़िया मिल जाथे बोला। हाँ, बहुत। हाँ, अघवा के निकल जाथे एकरे बर। हाँ। है ना? तो और कुछ रोग बीमारी और कुछ परेशानी आप मन के फसल में? नहीं, वो तो सब कृषि विस्तार अधिकारी मन पूछ अच्छा, के। हाँ, आप मन तो पढ़े लिखे हैं, संपर्क में रहथा बोल देवा। हाँ। है ना? हाँ। तो ठीक है संजय भाई, बहुत बढ़िया जानकारी दिया, एकर बर धन्यवाद। जय जोहार, राम राम। जय जोहार, राम राम। यही क्रम में हमर बीच अउ दीदी उपस्थित हवे, जेन मन भी अपन खेती बाड़ी के बूता काम ला बढ़िया से करत हे, अपन बाड़ी में साग सब्जी उत्पादन करथे अउ ये मन महिला समूह ले भी जुड़िन हवे। तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। आप मन के नाम बताहा? जय जोहार, मोर नाम संतरा बढ़ई हे। मोर बारी हे खाली, मोर खेती बारी ज्यादा नहीं हे। मैं ओमे हल्दी लगाए हव अउ हल्दी में मोला बहुत फायदा होथे। अउ ओहर 6-7 महीना के बात होथे कह, लंबा सफर हे। अच्छा, तो देखो, तो आप मन बाड़ी में खेती करे हो कहा, हाँ। तो बाड़ी में आप मन जो भी साग सब्जी हे ओकर उत्पादन कर लेथा, संगे संग हल्दी भी लगाए हो? हाँ, सब बैंगन लगाए हव, ओमे मिर्चा लगाए हव, ओमे मुनगा लगाए हव, अउ जिसे किशन गार्डन कह के बारी कह। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया बात हे। देखा तो हमर छोटे से भी बाड़ी रही तो ओमे हमन बहुत अकन चीज लगा के हमन अपन घरेलू उपयोग कर सकत हन। अउ जैसे आप मन मुनगा के बात कहा, तो मुनगा हर तो ऐसने हे दीदी कि ओमे कतका पोषक तत्व, विटामिन, प्रोटीन रथे कि ओहर बहुत ज्यादा लाभ होथे हमर शरीर बर। तो आप मन मुनगा के बात छेड़े हा, तो मुनगा के बात कर लेबो, तो मुनगा आप मन जगाए हा? हाँ, मुनगा पांच पेड़ मैं लगाए हव, जे ओमे साग भी खाए बनत हे, मुनगा भी खाए बनत हे, ओमे पौष्टिक मिलत हे, विटामिन हे, सब ला काम देथे कहो, ओला लगाए हव। अउ साग भाजी, मूला, मोर खाए बर मैं सब करत हन कहो। अच्छा, जतकी खा लेथन, ओकर बाद जो भी बच जाथे, ओला बेच भी लेथन। हाँ, बेच लेथन। अउ हल्दी ला जोरदार होइसे कहो। हाँ, तो हल्दी हर बहुत बढ़िया से होइस। हाँ, बहुत बढ़िया होइस। तो जैसे आप मन ये हल्दी ला कब ले लगाए रहा? हल्दी ला हमन आषाढ़ ले लगाथन, जेठ आषाढ़ ले। मैं ले ओला मंदा कोड़ देथन, गड्ढा गड्ढा कर देथन, अउ मैं खतू खार दे के हल्दी ला लगा देथन कहो। अच्छा। जब ओकर हल्दी निकल जाथे, ओमे खतू खार दे के फिर ओला मंदा भर देथन, अउ फिर बढ़े बर ओला एरिया राखड़ थोड़े ओला मैं छिड़काव कर देथन। हाँ, हाँ। अउ ओमे घास फास होए ले घींच घूंच के साफ कर देबो, अउ ओमे बुता ज्यादा नहीं लागे। अच्छा, तो एमे ज्यादा बुता काम नहीं लागे, नहीं कहा? अउ ज्यादा रोग बीमारी भी नहीं नहीं लागे, ओमे कुछ नहीं लागे। हाँ, तो अच्छा। ओकरे बर हल्दी करथन हमन। अच्छा, माझा माझा में जगह बच गिसे, ओमे अपन भाजी साग भी दे देथन। हाँ, दे देथन, भाजी साग देथन, धनिया देथन, मुलई भाजी देथन, सरसों भाजी देथन, बैंगन देथन, मिर्चा देथन खाए बर। सब। अउ 1, 2-2 केजी, 4-4 केजी, 5 केजी, जोन में जितना निकली कह, अच्छा, ओला हमन बेचथन भी। बहुत बढ़िया बात है कि देखत हो आप मन के घर के बाड़ी है, ओमे भी आप मन खाली नहीं छोड़ के अतका अच्छा से उपयोग कर लेथा कह, ओमे सब चीज लगा के ओकर बाद थोड़े से बेच भी लेथा, घरेलू उपयोग भी करत हा। ओकर बाद आप मन महिला समूह ले भी जुड़े ह दीदी? हाँ, महिला समूह में भी मैं जुड़े हन, अउ मैं महिला समूह में पशु सखी के काम करत हन, पशु के डरन कह। अच्छा, तो आप मन महिला मन ला भी जागरूक करत ह कि कतका अच्छा खेती बाड़ी के बुता काम करे के संगे संग अउ भी बहुत बढ़िया बढ़िया बुता काम कर सकत ह। हाँ, अउ फिर हर दीदी के गाय, बकरी, मुर्गा, मुर्गी जो भी है बीमार परत है कि ओला साफ सफाई रखे बर हमन हर दिन घर घर ला घूम के बतात हन, इसने करबो, इसने रखबो करके। अच्छा, अच्छा, जागरूकता आप मन लात ह महिला दीदी मन में, अउ कतका बढ़िया बात है। अउ फिर आजीविका भी हमन इला रखे हन कि हमन बांढी बहरी गथत हन। हाँ, झाड़ू गथत हन। फिर ओमे खली पतरी बनात हन। बहुत बढ़िया बात है। हमर थोड़े थोड़े टाइम निकाल निकाल के और हमन सब करत तो आप मन में अउ दीदी मन जुड़ी न, ओमन भी ये सब बुता ला हाँ, सब करथन। हाँ, देखो तो आप मन जो भी समय निकलत हे, ओमे झाड़ू बना लेत ह, ओकर बाद में हर काम कर लेत ह। तो अभी महिला चाहे तो हर काम में जुड़ सकत हे, अपन आमदनी कमा सकत हे, कहा। अतका बढ़िया आप मन बताए ह, तो अउ दीदी बहनी मन ला का कहना चाहिए? अउ दीदी बहनी मन ला भी उसने कहना चाहिए कि सब झी इसे मिल के कमाए, उठे, बाहरी बने, खली बने, आजीविका ला आगे बढ़े, अउ सब झी ला बने पैसा पतरा आमदनी मिले, कोई दुख नहीं पाए कह के हमन समझात हन। अतका बढ़िया विचार दे ह दीदी, आप मन अतकी बढ़िया महिला समूह ले जुड़े ह, खेती बाड़ी के बुता भी करत ह, तो आप मन ला बहुत बढ़िया बात है। तो राम राम, जय जोहार। जय जोहार। यही क्रम में हमर बीच अउ किसान संगवारी उपस्थित हवे, तो ए मन भी बहुत बढ़िया खेती बाड़ी के बुता काम करथे। तो भैया, आप मन के नाम बताहा? कमेश्वर गुप्ता। हाँ, तो आप मन अभी का का खेती बाड़ी में का का करे ह? परवल है, बरबट्टी है और परवल, बरबट्टी। बागवानी में जतका है सब फसल लगाथो कहे तो? हाँ, और झिनगा जगह वो झिनगा, बरबट्टी, अच्छा, अच्छा। वही बेसन। हाँ। और मूली। यही क्रम में हमर बीच अउ एक ठन किसान संगवारी उपस्थित हवे, तो ओमन भी बहुत बढ़िया परवल के खेती करथे। तो आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। आप मन के नाम बताहा भैया? खगेश्वर गुप्ता। हाँ, तो आप मन परवल के खेती बहुत बढ़िया से करत हा, तो कब ठिन ले करत हा? लगभग 8-9 साल हो गए। अच्छा, तो बढ़िया होथे? हाँ, फसल जोरदार से, हाँ, हाँ। फसल बढ़िया। तो हम यहाँ जो ई कुसमेल गांव हर परवल बर बहुत अच्छा है कह के हमन ला पता चलिस हे। तो परवल बहुत न बृहद स्तर में यहाँ खेती होथे? हाँ, होथे, गाँव बने जगाथे, 8-10 घर जगाथे। अच्छा, तो तुमन कतका एरिया में जगाए हे? हाँ, लगभग 1.5 एकड़ होही। तो कुछु भी हमन काम बुता करथन तो ओकर सबसे पहले तैयारी लागथे। तो परवल के खेती बर का का तैयारी करथन? पूरा नाली जोताई होके नाली बनावे लागथे पूरा, मांदा खोदाई करके फिर खाद देवे लागथे उसमें। खाद देके जब जाम जाए तो ओकर बाद में फिर खाद देके भाठे बर लागथे। ओकर बाद में फिर जाल बिछावे लागथे, लकड़ी डंडा गाड़ के, ओकर बाद दवाई देवे लागथे। अच्छा, तो सबसे पहले कांदा ला लगाथन? हाँ, कांदा पहले लगाथन। हाँ। कांदा लगाथन, जनवरी में लगाथन। अच्छा, अच्छा। जनवरी, फरवरी, मार्च तो आखिरी लगाना। हाँ, हाँ। अब जगाए के सीजन होही, जो कि भाठा जमीन बनथे, जगाए के सज हो किसने, जिन हो किसने, जो कमा सकत हे। फिर ओकर बाद अउ का का बुता काम लागथे ओमा, जगाए के बाद? ओ बहुत बुता लागथे, पूरा 21 दिन बुता लागथे ओमा। माने वो घास से वो घास के मांदा फरे के खातू राखर देवन। तो ओकर बाद ढेकरा भी गाड़े बर लागथे? हाँ, ढेकरा गाड़े बर लागथे। ढेकरा गाड़े बर लागथे, और तो उन्हें जाल बिछा, जाल लागथे, नहीं तो जाल डंडा देके जाल वाला लागथे। अच्छा, अच्छा। जाल लागथे, ढेकरा में रांझ में थोड़ा ज्यादा फंसे, जाल में थोड़ा कम आथे। जैसे कीड़ा बीमारी वगैरह लगथे तो आप मन कृषि विभाग ले पूछ के दवाई माटी के उपयोग करथा? हाँ, पूछ के दवाई माटी करथा। हाँ, तो एकर बाद अउ का का बुता काम लगथे ई परवल के खेती म? परवल के खेती बहुत बुता लागथे, जति बुता करे होथे ज्यादा होथे, डेली बुता करे लागथे परवल के खेती। नार नीचे में गिर जाथे, चढ़ावा लागथे, ओमे नर मादा दो प्रकार के कांदा लगथे। नर मादा दो कांदा लगथे। और कीड़ा जौन साल जैसन बहुत ज्यादा लग जाथे, जौन साल जैसन नीक पूरा कोरा नीक लगे कीड़ा जौन साल जैसन। अच्छा, तो तोड़ाई करे बर, फिर बेचे में का सुविधा है यहाँ? बेचे बर मंडी रायगढ़। तो मंडी ले जाथा, कोनो ओमे असुविधा नहीं होय कहा? नहीं, गाड़ी में ले असुविधा नहीं होय। और के के दिन में तोड़था? डेली तोड़था। अच्छा, तो आप मन ला बढ़िया फायदा हो जाथे? हाँ, फायदा होथे, जौन साल जैसे बढ़िया फायदा हो जाथे। हाँ, तो आप मन अउ हमर किसान भाई मन ला का कहना चाहिए कि परवल के खेती करे ले ओमन ला कैसे कैसे लाभ मिलही? बढ़िया तो लाभ मिलथे, जौन कमा पाए के फसल में से, जैसे हो पाए ले फसल। और नहीं हो पाए ले पूरा कोरा सा बुड़ जाए बर पूरा। हाँ, वैसने तो खेती हरेच कहा, कभू कभू होथे तो बहुत बढ़िया होथे, और मौसम के मार ले अगर कभू नुकसान होथे फिर, लेकिन फायदा नुकसान तो होतेच रही। हाँ, फायदा नुकसान होथे, जौन साल से फुल फायदा हो, जौन साल से फायदा नहीं होय। और जौन साल बढ़िया से एक महीना पूरा और 150-200 हो जाथे। हाँ, तो अतका बढ़िया आप मन बताए हे परवल के खेती बर, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। यही क्रम में हमन पहुंचे रहेन ग्राम कुसमेल और हमर बीच प्रतिभागी रहिन रेशम दीवान, महिमा दीवान, कुमुदनी, खगेश्वर भोय, संतरा बाई, गौरांगा गुप्ता, संजय यादव। तो जम्मो संगी संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद और राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। जय जोहार।